हरे राम राम राम, सीता राम राम राम। हरे राम, हरे राम राम राम, सीता राम राम राम। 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 बबर ताली बजाई। मैं सोचे रहेंव बने अच्छा जमाही अइसे कहिके। पाछू वाली मन तो अइसे बरा बनात। अइसे लागत बरा बनात हे का, अइसे तीने ठन अंगरी म जमात हे अइसे। अब कोनो कोनो मन अइसे ठीकी बस लड़ात हे अइसे। अब कोनो कोनो मन तो अइसे लइका भर सेंकत हे का। ओहो, आप सबसे निवेदन है, दूर में नहीं बैठ करके थोड़ा नजदीक में बैठो। अब ताली थोड़ा जोर से हो भाई, हाँ? ताली हाथ ऊपर करके बढ़िया जोरदार सब ला ताली बजाना है। अउ गाना घलो हे, भगवान के भजन हे। अब भगवान के भजन में कंजूसी मत करो। दोनों हाथ ऊपर करके बड़े प्यार से, हरे राम राम राम, सीता राम राम राम। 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 जय हो। हरे राम राम राम, सीता राम राम राम। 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 सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम। बोलो भोलेनाथ भगवान की जय। ऊपर कर लो हाथ ला, बोलो भोलेनाथ भगवान की। चलो बताओ कइसे लागिस, है नहीं? भगवान के ताली बजा के भजन करबे ना, मन आनंदित हो जाथे, चेहरा मुस्कान आ जाथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ। पहिली पाछू के मन ला देखत रहेंव मैं, कई झन कइसे बइठे। भगवान की जय। एकर सेती आप सब ला निवेदन करत हों, बस बढ़िया एकदम हंसते मुस्कुराते हुए भगवान के सुंदर कथा सुनना है, है नहीं? ये भगवान शिव जी के वाणी हे दाई ददा। जे भगवान शंकर जी के वाणी सुन लेथे, राम कथा सुन लेथे, ओकर जीवन धन्य होथे। बोलो शंकर भगवान की जय। हाँ? ये भगवान शंकर जी महाराज ये राम कथा ला हमर मन बर बनाए हे, मनखे मन बर। ता जे आदमी भगवान के कथा ला सुनही, जीवन में उतारही, ओकर बेड़ा पार हो जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त भगवान शंकर जी महाराज के वाणी राम कथा। भगवान शंकर ये राम कथा ला अपन हृदय में रच के रखे। तेकर सेती बाबा तुलसीदास जी महाराज लिख दिस, रचि महेश निज मानस राखा, अउ पाई सुसमय शिवासन भाखा। शंकर जी ये रामायण ला हृदय में रच के रखे हे, सुंदर समय पाके माता पार्वती ल बताय। यही राम कथा। हाँ, हाँ। संसार के कल्याण करे बर भगवान शंकर जी महाराज रामायण बताय। अब आज तुंहर पावन धरा धाम में डुमरतराई में साहू परिवार के द्वारा ये राम कथा ला सुंदर आप मन के सुने बर रखे। बोलो शंकर भगवान की जय। हाँ? अब इही मया हे दाई ददा, भगवान बर मया। काकर बर मया? भगवान बर मया। दुनिया वाला मन ला त हमन रोज मया करत हन, अपन परिवार ला रोज मया करत हन। दाई अपन बेटी ल मया करत हे, बाप अपन बेटा ल मया करत हे, भाई अपन बहिनी ल मया करत हे, डोकरी अपन डोकरा ल मया करत हे। बोलो शंकर भगवान की जय। नइ करे मया? अउ कहत घलो रथे भाई, हाँ, दाई अपन बेटी ल कहत रथे, हाँ, टेलीफोन में, हाँ, टेलीफोन में दाई अपन बेटी ल कहत रथे, "मैं तोला बड़ मया करथों बेटी।" नइ कहव का? चलो बता। आई, वो दहान ले ओकर बेटी घलो कहत रथे, "महूं तोला बड़ मया करथों मम्मी।" हाँ, भाई अपन बहिनी ल कहत रथे, "मैं तोला बड़ मया करथों बहिनी।" ओती ले बहिनी ओकर कहत हे, "महूं तोला बड़ मया करथों भैया।" बाप अपन बेटा ल कथे, "मैं तोला बड़ मया करथों रे लल्ला, फटफटी ल धीर लगा के चलाय कर बेटा, कहूं कहूं जाके झपा जबे, दिया असन बुता जबे।" अउ मया हे। डोकरी दाई मन घलो कहत रथे, डोकरी दाई मन, हाँ, बबा मन ला, डोकरी दाई मन हा, "मैं तोला बड़ मया करथों डोकरा।" हाँ, डोकरी दाई मन कहत रथे, "मैं तोला बड़ मया करथों डोकरा।" खलखल ले दांत झर गे हे, चुंदी मुड़ी पाक गे हे, खटिया जा कहत हे, जा कहत हे, जा कहत हे। अउ ओती ले मुक्ति धाम हा आ कहत हे, आ कहत हे, आ कहत हे। ते अपन डोकरा ल कहत रथे, "मैं तोला।" चुप, चुप। ओतकी मया भगवान ला करते डोकरी, तोर जिंदगी के बेड़ा पार हो जातिस। बोलो शंकर भगवान की। आज हम सब ला सुंदर भगवान राम ला मया करे के अवसर मिले दाई ददा। त जे दिन भगवान ला मया करे के अवसर मिले, ते दिन बिल्कुल भगवान ला मया कर लो। आज सुंदर भगवान की कथा सुने के अवसर मिले। चलो ताली बजा लो जोरदार। हरे रामा गोविंदा नाम, हरे हरे गोपाला नाम, हरे हरे गोविंदा नाम, हरे हरे गोपाला नाम, हरे हरे। तुमन अंते देश के हवो? नहीं, तुमन अंते देश के हो का? जोन तुमन ला बइठे ल नइ आय, बइठे ल नइ आय? त आन बहिनी हो, बइठ जाव बहिनी। खाना नइ खाव? लेन बहिनी, बाद में खा लो, आ बइठो आप। आव, आव, आव। बइठ जाव एक ना। भगवान।